माँ बाप के द्वारा पुरस्कार आई बा शानदार 500 रुपया कोट कोट नाम कैसे मास्टर पन्नीलाल जी आज गार्जियन आप और मुकेश भाई तेतारपुर आ गए। हम बड़ी सोच के बोला था कि कौन शब्द गलती न बोला जाए। तेतारपुर के धरती से आदरणीय बाबूजी पन्नीलाल जी और मुकेश भाई आप लोग खड़े हो जाए, आपका स्वागत है। ये सोर भैया शाहूर भैया अखिलेश जी के चर्चा विकास कौन भइल बा ए भइल विकास खुट्टा घुमता रे साढ़ावा भइल जमन रहे वो के छोड़ गइले पड़ावा बाकी जमन रहे वो के छोड़ गइले पड़ावा। सबसे पहले साइकोलॉजी के करा ऊपर खेले जान जानी औरतन के ऊपर औरतन पर राज जे करी वो सबसे पहले तो जाने पे तो लोग का ब्रेन में वास कर जाला। अब तो हके मतलब नहीं तो 100 में माने एगो बाड़ू पहले दिमागी टेंशन औरतन के देव जाला। औरते से गोड़ मिसलिस कर सकी ना जी फलानो जी तो ठीक है बानी वोट ही नहीं के देवे के चाहिए ला वोट द बिहार में रहल कि तब दे फार्म भर चट दे परीक्षा द चट दे नौकरी पाव यूपी में पट दे अंगूठा लगाव टप दे राशन पाव आ झट दे पी अंतर खोजे। सुरेंद्र सिंह धरारा से आदमी अभिभावक जी सुरेंद्र जी आप आ जाए मंच पे, आपका स्वागत बा। हमरे कवि जी मैं कौन मिलल आपके मैं कौन मिलल किसी पे किसी पे हो जाएगा ये